एएसडी के जांच मुख्य रूप से छोट बच्चा खाती कईल जाला ताकि पता चल सके कि बच्चा में एएसडी के शुरुआती लक्षण बा की ना। हालांकि एएसडी स्क्रीनिंग वयस्क लोग खातिर भी कईल जाला। बच्चा के मामला में डॉक्टर 2 साल के उम्र से पहले स्क्रीनिंग खाती नियमित जांच करावेले। बड़ बच्चा आ वयस्क लोग के भी एएसडी के लक्षण के जांच कईल जा सकेला जेकरा के कबो एएसडी के निदान ना भइल होखे। एएसडी के जांच के तरीका बा, लेकिन जांच से एएसडी के निदान नइखे हो सकत। लइकन में एएसडी के जांच अधिकतर बाल रोग विशेषज्ञ भा नर्स लइकन में एएसडी के जांच करेली। एक क्वेश्चनेयर्स यह प्रक्रिया में माता पिता से एगो प्रश्नावली भरे के कहल जाला जवना में बच्चा के बोलल, गति, सोच, अवूरी भावना के बारे में सवाल होखे, जवन की उनका बच्चा के विकास अवूरी व्यवहार से जुड़ल होखे। देखल गयल बा कि एएसडी जीन में भी मौजूद होला। ऐसे पारिवारिक इतिहास से जुड़ल सवाल भी पूछल जाला। 2 ऑब्जर्वेशन, डॉक्टर नर्स देखेले कि बच्चा कैसे खेलेला अवूरी बातचीत करेला, जैसे कि वो लोग देख सकेला कि बच्चा रौरा हंसी के जवाब देला कि ना। जवाब ना दिहल एएसडी के निशानी हो सकता। 3 इंटरैक्टिव स्क्रीनिंग टेस्ट, इ टेस्ट खेल के गतिविधि निहन होखेला, जैसे गुड़िया चाहे अवूरी खिलौना के संगे रोल प्ले। इ परीक्षण बच्चा के संवाद कौशल, सामाजिक व्यवहार अवूरी बाकी क्षमता के पता लगावे में मदद करेला। वयस्क लोग में एएसडी की स्क्रीनिंग एएसडी के जांच करे खातिर मनोवैज्ञानिक भा मनोचिकित्सक के जरूरत होखेला। उ लोग रौरा रोजमर्रा के चुनौतियन का बारे में बात करी, रौरा से अपना लक्षणन के बारे में एगो प्रश्नावली भरे के कह दी। परिवार के ओह सदस्यन से बात करे के सुझाव दी जे राउर बचपन के याद कर सके। डिप्रेशन, एडीएचडी चाहे चिंता के स्क्रीनिंग काहे कि एएसडी के रोगी लोग में इस सब आम बात बा। याद राखी कि यह जांच खातिर कवनो तैयारी के जरूरत नइखे आ ऑटिज्म स्पेक्ट्रम डिसऑर्डर के जांच से कवनो जोखिम नइखे। एएसडी के जांच खातिर डॉक्टर से सलाह लेहल सबसे निमन बा, लेकिन यदि आप अपना हालत के तनी पहले समझल चाहतानी तय लिंक पर क्लिक करके मेडविकी के मानसिक स्वास्थ्य कैलकुलेटर के इस्तेमाल करी। एएसडी के इलाज के बारे में अधिक जानकारी खातिर मेडविकी पर बनल रही। हमनी के अगला वीडियो देखी।